कछु ज्यादा उमर नहीं है, 32 एक साल को है। हाँ जोहई। हैं? 32-40 साल के बीच में। 32-40? हाँ। अरे तो कोनो बात नहीं है, का कही आदमी की उमर 100 साल होत, तो अब यहाँ पे नहीं पहुँचो। हमारा। अब तो ले पकड़ो जो तुम्हारा हिस्सा है, जो हमारा है। और जो हमारा है। वो तुम्हारा है। कहो सो के चांदी चांदी हमारी। चांदी चांदी के, अब तुम्हारी पाल है तुम्हारे हाथ में, अब है दागो का एक दागो काम का। भाई हमाँ की पाले यहाँ पता है कम से कम 50-60 हजार से कम की ना होंगी। इते बैठो गड़ो, कछु काम टौका नहीं कर सकत है। का करन लगबे? अबे इतने साल हो गए बैठे रहे ना कि आपके रिश्तेदार तक नहीं आ रहे। रिश्तेदार नहीं आ तो मैं जाए यहाँ कलवा। तो काम टौका तो का जब तो आए कि आऊं के। 8 साल से बैठे रहे कि आऊं के नहीं आउत ही। भगवान ऐसी गरीबी नहीं दे होतो तो कहाँ ऐसे फेते, कछु तुमई कर हेरो। हाँ, इते बैठे रहो ठलुआ। का हो रहा बड़ी? कछु नहीं हो रहा, बैठे हैं। बैठे हैं तो जई साठ तो धूमू हता बैठ भी हम। हेलो। आ है कहूँ के? का हुआ? गरीब आदमन को कोऊ नहीं होत भाई साहब। का नहीं होत? कन्ना जी को कोऊ नहीं होत, उके भगवान होत। है कि नहीं? भगवान होत होत सो लड़का की हो ना जाती अबे नो। एक तो इकी खुशा सो की ऐसी आदतें हैं, कछु ढंग से कोनो काम टौका सीख तो, सो आदमी तो लगाओ दे तुम्हारे दो के पाए कम्मा। हैं, अबे लना डाओ नहीं जातो, सो फिर नहीं मोट हैं, होने आने पूरे गांव में वो चक्कन घाई, तो को का कर लेवे तुम? अब मैं तो खूब लगे रत, जो लड़का इते रत ही ना, कछु काम ही धंधा नहीं करत के आदमी गांव के तनक सपोर्ट करत ही कि चलो लड़का हिल्ले से कछु करत है तो हो जावे। नहीं, हम तो तुम्हारे पूरे संग हैं और हम तो ये चलाई थी चाय चा। हाँ। सो ना तुम्हें कहूँ उड़ीसा नहीं जाने, ना कहूँ कछु करने, तुम्हारे इतना ही हो जाए लड़का को। अब उड़ीसा की तो हम खुद ही नहीं चाहते भाई साहब के उड़ीसा की आवे, काहे के उड़ीसा की ना उनकी बोली समझ में आवे, ना उन्हें रोटी बनावो आवे, ना कछु काम करवो आवे। नहीं, बोली बाली से न उड़ीसा की तो ऐसी डईन होई है, फिर में नहीं आउत हो तो लगत है। तो हम तो देखो कि भाई तुम्हारी गरीबी, तुम्हारी स्थिति तो हम जानत के नहीं जानत। तो बे तो का ना हमने लगत लगावे, हम को कर रहो। जो लड़का है सो जो ऐसो बैठो रहत, ना कछु काम करे, ना कछु वो ज्यादा कछु कहो, सो गाँव में हो भाग जात ही। इतई का बात है? करवा तो दो भाई साहब कि आ जावे, हो जावे लड़का की हमें घर में आसरो हो जाए, तुम्हें पतो तो है कि अकेले आदमी है। अरे तो हो जे, हमारा मतलब जो कि हमारे गाँव में कोई रड़ुआ नहीं रहवे। हैं, हमके आसन तुम्हारे लड़का के हाल ना है दी लग जे, ठीक है? तो के रामधई भज्जा करवा दो कि हम की आ जाए तो। चाचा कही थी हमारे एक रिश्तेदार ने हाँ। कि क्यों अच्छो सो घर होए, हाँ। सो बताइयो। सो पूरे गाँव में हमें तो तुमसे अच्छो घर ही नहीं दिखानो कोनो। भाई ऐसे के तुम में कौन कौन लड़का में कछु ऐब है नैया, खेती बाड़ी है। सब है खेती बाड़ी, अब जई है कितना पैसन टकन से। ऐसो कछु नहीं लगने में। ऊकी हम पे छोड़ दो, हम अपने रिश्तेदार से कह दें हाँ। कि इते, हाँ। तो ऊ जा नहीं कह सकत कि आपने रिश्तेदार हमें गलत गेल धराई। हम तो बे आदमी हैं। हाँ, करवा दो तो भज्जा, हो जा रामधई, हम तो तुम्हारी बहुत बमाने के चलो। अरे बिल्कुल, सो हमें दिखात है गाँव में कि हमें की को कराउने, की को नहीं कराउने। अब कुल दिनन को भी तो होगा जैसे हाँ, लगन। गया रामधई, 8-9 साल से बाटे ही रहे के क्यों की आ जाती तो इसे निपट जाती पने। तो फिर तुम लोग जान लो कि आ गए कहा एक आओ। तो कल लेके एक इसे अच्छो कहे ना भज्जा करवा दो। चलो हम कह दूँ उनसे चाचा से बुलवाओ। ब्याह हो जाए। हाँ। लेकिन एक बात है कि देखो, तैसे मिलने नहीं है कछु और चलाउने हाथ में पूरो। इसे के उनके दोए को भी तो देखने, उनके रिश्तेदार सब जने देखें कि पतो पाओ कि बहू को नंगो ही गयो है, ना तो मंगलसूत्र ले गए, ना काय धोनी, ना कछु। तो भाई देखो, कन्ने के कुआ को गयो, सू को नहीं उबला थो, तो तुम्हें लगे, ठीक है, मिलने से नहीं होता से कछु, जो तुम्हें ध्यान रखने आई बात को। हमें तो कुछ नहीं चाहने, वो चढ़ावे हो तो ऐसी क्या कि हमारी बग्गा सो हमें सब चढ़ाए। वो हम तो कायजा कर लें गाँव में से, लेकिन हमें तो तुम भज्जा करवा दो, हमारी तो लड़का की आसुन हमें निपटने हैं, हो जावे बस। तो ले हम ले आउत फिर, लुआ के ले आउत, ठीक है, तुम्हें टेंशन नहीं लेने। भज्जा तुम्हारे एहसान ना भूले हम कब। अरे एहसान कछु नहीं करने का, जोड़ा भी तो भगवान बनाउत होत, और जी की जब घरी भी आ जात सो कोऊ नहीं रह जात हो। हाँ। हैं? जैसे भगवान ने हमें वो रानी दई हुज्जे, हाँ। कि भैया उते जाने, और उनकी उते से मतलब लिख गई हुज्जे, हाँ, जोड़ी। और का? सो हम फिर ले आउब, हाँ। लुआ के, ठीक है? हाँ, हाँ। हाँ, तुम तो बढ़िया तैयारी में रहो। हाँ, बिल्कुल तैयारी, हम फुल तैयारी में हैं। देओ। तो पकड़ो। सब ले आई? हाँ, सब ले आई। आओ। पैसा है? ये में रखे पैसा। कितेक मिल पाए? बहुत है, 1-1.5 लाख रुपया है। हाँ, ठीक है। और कम से कम 2-2.5 लाख का तो जेवर ही है। पकड़ो फटाफट। सास करने तो हल्को सो मंगलसूत्र ही चढ़ाओ तू। अरे तुम्हें उसे का करने? जल्दी उतारो। लो। हाँ। कह दो नी? अब कह दो नी, मैं उतार लेजो। हाँ, ठीक है, ठीक है। का है? का है जो होगा काम? होगा? हाँ, भाग जाए। ना, हमने दूसरो कर लो। हाँ, तो ले पकड़ो, जो तुम्हारा हिस्सा है, जो हमारा है। और जो हमारा है? वो तुम्हारा है। का हो सो के चांदी, चांदी हमारी। चांदी, चांदी के, अब तुम्हारी पाल है तुम्हारे हाथ में, अब है दागो का, एक दागो कामा का। भाई, माँ की पाले यहाँ पता है, कम से कम 50-60 हजार से कम की ना हुई है। हो। देखो, हम मतलब जो कि हम देखो लगे रहते हैं। तो का हमन बिना लगे है? लगे तो उस हिसाब से देखिए, मतलब कि हमें लगबे ना कब तो प्लानिंग तो हमारी है पूरी के नहीं है। जात तो हम हैं, क्यों मुन्ना घले सो हम तो हम नहीं जा रिश्तेदार बन के, हम ही तो बना दी के परिजन को बनत। बनत तो नहीं। इनके रिश्तेदार तो हम ही बने, जितना दिखा रहे मुंडा हम में घले का सास को जवाऊ का भैया, जवाऊ का बाप, जवाऊ का मम्मा। अरे अब लड़ाई कम कर, चलो दूसरो मौका फंसा। फंसा गओ। फंस गओ, चलो तो फिर। जी, धर लो। चलो फिर। हाँ, चलो। कितने को फंसो है? चनौठिया। हाँ। बगल में। हाँ। 17 किलोमीटर है लगभग। हाँ। कोनो दिक्कत नहीं। एक ध्यान रखने लेकिन, एक ही गाँव में दो या तीन नहीं करने। एक गाँव को एक करो, हाँ। उके बगल में 5 किलोमीटर दूर दूसरे गाँव में पहुँचने। हाँ। इसे एक ही गाँव में सास को न देख लो कि अरे जाई तो एक ही संग तो हमारा ब्याह भओ तो एक ही संग फेर करवा दो। हाँ। वो एक काम और करो, अपने ग्रुप में दो तीन मोनी वो ले आओ, जो में दो पुरानी होगी, जो अपन ने पहुँचा दई, हाँ। उन्हें फ्री करो। हाँ। अब दो नई जोड़ो। हाँ, जोड़ो जी। जिसमें आदमी चीन्ह ना पाए, ठीक है? हाँ, जोड़ो जी। हाँ, तो। चलो, बैग ले लो। जो नगद कछु नहीं है। नगद है वो में 1-1.5 की समथिंग। हाँ, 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 तो। ले तो, पकड़ जो। चलो, आओ। अब जे सब देख तो नहीं ना तुम्हें कोऊ नहीं। अरे कोऊ नहीं देखो, मैं तो जब सब सो गए थे, जब दे भागी। चलो तुम। भनक नहीं लगना चाहिए, देखो, मैं कहा आऊँ कि लाने, समझ गए? हाँ। तुम चिंता ना करो। भरोसा का, इसे के जब जितना मुंडा घल लें, तो ना हमें बचने, ना इन्हें बचने। अरे इसे तुम जो भी करने समझदार से, का हो? हाँ। अरे यार, तुम टेंशन ना लो यार, खिले खिले खिलाड़ी आ यार हम। जो खिलाड़ी जो तुम पूरी हो, ये तो हम जानत हैं। हाँ, तो मैं अनाड़ी, तू खिलाड़ी। चलो, चलो। और ये जुगाड़ी। हम तो आंगनबाड़ी गया। हाँ, जुगाड़ी, चलो। जुगाड़ी। तो ना हमसे लुट लेंगे यार। अरे तो का ठीक है, वो का दिक्कत है? तो मांगे। अच्छा। हाँ, देखो, हमें भाव में बोला ना। भैया। हम नहीं आऊँ, मैं समझ गया। काय में? ई में। मतलब तो तुम्हें जो काम सौंपूंगा, तुम उत्तो करो। अच्छा। हाँ, करो तो चलो आगे। तुम्हारी चाट लो तो फिर ले लो, फिर कमा लीजियो कितने कमाउने। तुम अनाज हो जाता है भगवान साहब यार। काय अनाज ही कब आया? दिन रात है संग, फिर काय ऐसे ऐसे कर रहो? तो हम ना के लुटी तो नहीं है। हाँ, आ जा। घायल तो वहाँ वैसे कमजोर सो जान पड़ रहा। अरे कमजोर नहीं है, कहूँ बड़ जो है। दे पे जी। तो कौन होता है तो? ये तो चाहने जिनको होत नहीं है, बेच दे पाऊ। तो बेच दो। अंदर पे भी ना ही ना कह दे। हाँ। आ क्या नहीं है? आ गए हैं रिश्तेदार, ले आओ चाय वाय। आओ, ले आओ, ले आओ। अच्छा जी। जी, मम्मी है मोड़ा की। हैं? हाँ, मम्मी। अच्छा, अच्छा। बैठ लो, इधर बैठ लो, कुर्सी पे कर। आया, आया, आया। आज तो भले आदमी कहा हो, तो अपन कौन कौन कम हम तो नए जमाने के हिसाब से हैं। आजकल तो वो चलावे ही चल गए का। हम तो इनसे जाके ही दिखा मोड़ी खान लो, चला को उन्हें मोड़ी दिखवा लें तो ऐसा ही। अरे अब हम ही ने तना मना कर दी थी। अब तो बढ़ गया है अब। आओ, कर दो। मोड़ी एक नंबर है। तुमने देख ली सो हमने देख ली। आओ, अब हम ही जैसे कि रात दिन हम तो देखो इतने से, आओ। इतने से देखो हमने। ये? मोड़ी, हाँ? हाओ, हाओ, काय सबकी जानी है कौन? इतने से। और लड़का? लड़का इतने से। मतलब इत्तो से नहीं है। तुम कौन से बुलवा दे, मोड़ा बुलवा दे। मोड़ा बुलवा दो, हाओ। बुला दो, क्या मोड़े बुला दो। आजा, आजा। एक शक्कर डारी चाय में। हाँ। बैठो बेटा, बैठो। हाँ। जो कहा मोड़ा। जोड़ी एक नंबर आने। जोड़ी तो बढ़िया है। हम तो जैसे दोई नहीं देखे। प्यारा अपना तो। अरे, हम के तुम सोच नहीं सकत जो हो जे। इतना प्यार है कि बखुद के को ताव गरो लग रहो। पुराना है ना, लड़का से पुराना। कै एकड़ जगह कितने है तुम्हारी? 10 एकड़। तो फिर तो। आओ। बाप मर गओ हल्के ही में। हैं? हल्के में मर गओ। तो जे हल्के हते का बाप हल्को है तो। आए तो मेरी बात, जे हल्के हते। जे हते। होतन मर गओ तो बाप। बाप भयो, बाप ही मर गओ। अरे यार, मतलब जे भयो बाप मर गओ। अच्छा, जे भए। अब बाप मर गओ। हल्के में। हल्के में। जे हल्के हते, बाप तो सियानो ही हतो। बाप। अरे हमें तो खबर लो नहीं है। अब इन्हें खबर नहीं है इनको के बाप हतो के नहीं हतो। अब होतन की तुम्हें का खबर होने ना हुई है। होतन की किया खबर होत? उन्हें तो खबर है। उन्हें अपने भाई की खबर के इनके भाई की खबर? बाप मए की खबर, इनके भाई की खबर, सबकी जाए। अच्छा, हमने उन्हें खुद के भाई की खबर तो नहीं है। आहा, जा का की, हाँ। आदमी एक नंबर है। हाँ, तो इनको आदमी एक नंबर। जी, वो भी बढ़िया है। अच्छा। नहीं, घर तो हमें अच्छो लगो। लगो, तो बस, हम तो कहते दो बात तो काम है। घर अच्छो है, लड़का जो सामने है। लड़का अच्छो लगो। वो हम तो जो चाहत हैं, का कही? हाँ। कि देखो, जब सब पसंद आ जात, तो दे टेम टाम को काम नहीं है। उन्हें तो वो घई भाई की टेम नहीं है, वे तो कहते क्या भाई? हैं? हमें खुद है बीदी रिश्तेदार। देखो, का है, हमें तो है जो, हाँ। नहीं तो हमें जोनो ही है कि हमें 1000 रिश्तेदार बुलाउने, 500 आदमी बुलाउने, सबको खुआउने। देखो, हम भी, हमारी तो मोड़ी भाई अच्छी कहाई। देखो, हमें दे पाउने नहीं है कछु, सीधी बात है। तो हमें कछु नहीं चाने। लेकिन हमने बहुत ना कही थी। हमें तो पतरी हरदी को टीका लगा जात जो बस। हाँ, तो अपन देखो का है। लेकिन वो हमने उतना चाह सकी तुमने वो। अब वो हमें सब ध्यान है। लेकिन एक बात को ध्यान रखने, ना तो ब्याह देखो वैसो होने या। का कही? रिश्तेदार बुला के ना कैसे हो, ब्याह होने क्षेत्र पे हो। आओ क्षेत्र पे हो। और ब्याह होने केवल 4 दिन के अंदर अंदर। अब क्षेत्र की वजह से कह के तुम्हारो खर्चा नहीं होवे, हाँ। ना इनको नहीं होवे। हाँ, सो बढ़िया है, क्षेत्र पे हो सही रे। हैं? हाँ। क्षेत्र पे हो ब्याह होने, 1 घंटा में ब्याह भओ, 2 घंटा में। हाँ। ओ हम तो कत कर लवा जाओ, तो अपने घर आओ सुख में, का है? क्षेत्र पे वो सही रे, खर्चा दुनिया भर को। और हम तो कही थी कि खेत पे हो लोग, हमने खेत पे ना हो तो खेत पे हो जाए। अरे हाँ। खेत पे नहीं अच्छा लगा। अरे हम तो पता ही है। हाँ, खेत पे हो सही लगा। हाँ, तो ऐसे ही कर लो। बताओ फिर, तुम बताओ। हम तो कह, तुम जब की सलाह कर लो, तो हम तो कहते काल है। हम तो जितना चाहो तैयार है, हम तो बैठे। ये कहो काल है। हाँ। हैं? जब भगवान ने ऊपर से जोड़ा बना के भेजो ही है, और का? तो अपन काहे विलंब करो? देरा बेर करो। फोटो हमने पहुंचवाई थी, दिखाई है इन्हें। और हमने फोटो बताई। देख लाई फोटो। देख लाई? हाँ। तो तुम जो जान लो का जैसी फोटो में, हाँ। वो उससे अच्छी बा हकीकत में। हाँ। मोड़ी ऐसी कहाई। हाँ। का कही? सब बनी बन जात है। हाँ। हाँ, लेकिन बा बनी नहीं है थी। हाँ। बात है फोटो रियल है। रियल है, फोटो ओसी बनवाई नहीं। बढ़िया है। हम जा कह तुम फोटो में असलियत में जान ना पेओ। बिटिया आज लो ब्यूटी पार्लर नहीं गई हो तो का बताऊं तुम्हें? हाँ। आज तक ब्यूटी पार्लर का मुंह नहीं देखो उसने। घई ब्यूटी पार्लर है, वो तो सकल ही ब्यूटी पार्लर घई है। बिल्कुल, बिल्कुल। हाँ, बढ़िया है, सो हमें मोड़ी अच्छी लगी। बनक। हाँ। सब अच्छो। रंग रूप। हाँ। ऊंचाई, लंबाई, चौड़ाई, कौन से देख लो, को मोड़ी यहाँ फेल नहीं कर सकत। ज्यादा नहीं फेंकने, ज्यादा नहीं फेंकने। तो कैसे होने? आओ चलिए, ठीक है, फाइनली कहाओ। हाँ, बिल्कुल। अच्छे से हो जान दो। हाँ। ठीक है? हाँ, बिल्कुल, हम तैयार हैं। तुम तो तैयारी कहो, हम अपनी तैयारी करें, कहो। चलो। चलो ले, पक्को कहाओ। हम तो कहते नहीं हो तो हरदी तेल बाद में चढ़ाओ तो जो है होन, का हो? हैं? हरदी तेल बाद में चढ़ाते हैं। अरे यहाँ हरदी चढ़ा लेन दे उन्हें, 1-2 दिन को टाइम दे दो, 1-2 दिन में। तो बताओ कितना की चाहिए? तो 2 ही दिन में, हाँ, 4 दिन के अंदर अंदर का कहो फिर? हाँ। एक दिन तेल और मड़वा बस, हाँ। और सीधी। सीधी सुहाग रात। हाँ। हाँ। हाँ, ठीक है। का दिक्कत है? होता ही है भाई, सुहाग रात कोई बड़ी बात थोड़ी है। नहीं, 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 कोई संसार है हो। हाँ। हैं? ठीक है तो। हाँ, ठीक है। ठीक है। राम। राम राम। ठीक है, सुन लई भौजी, तुम्हारी बड़ी भगवान ने सुन लई। रामधई लाला, तुमने अच्छो करे हमारे संग। निकलो। हाँ। जब ते कक्का आने हो जा। अरे तो कछु नहीं है बेटा, सही है बेटा। अब तो खुश है? अरे मोए तो मन हो गओ गदगद। अरे तो बढ़िया है। देखो अपन ने तो जो कही थी, तो अपन तो वो कहे थे। भाई हमारा काम ही है, कहाँ गई बड़ी? अपनो काम ही है आदमन को भलो कहबे भाई। अपने द्वारा काऊ को अच्छो हो, तो अपनो भगवान अच्छो करे, है कि नहीं? ले अब हमने कायदा कहा घरे, अब तनक ऐसो कहियो बड़ी के अबे बहू है तैं नई नई। हाँ। तो उ हिसाब से अब तुम कौन जानत हैं? हाँ, हाँ। काम वाम उन्हें तो घरे कहो नहीं है। हाँ, हाँ, बे नहीं हम करवाएं बिल्कुल नहीं। सिखा लियो लेकिन। सब कर लेत काम, हमें नहीं करवाउने। सब सीख जेबा तो वो सी तो घरे मतलब काम वाम तो सब आओ तो ठीक है? हाँ। खुश हो अबे? हाँ, बिल्कुल। हम कह दें लवंगन की उनसे। हाँ। तो 15 दिन में, 20 दिन में जब भी लगे। हाँ, अपने हिसाब से टिका रख दियो। हाँ, हाँ, हम बता दें, कोनो दिक्कत नहीं है। ठीक है, तो बढ़िया वो लग्गो लगाओ, अपने बढ़िया मुँह दिखाई करवाओ, दादरे दुनिया की करवाओ, ठीक है, हम चल रहे। लेकिन एक बात है, रात दिन ऐसो के काऊ की छाती पे नहीं हने जो बेटा तुम, तने ऐसो के बहू, हाँ, ऐसो तने आज से छोड़ियो। हाँ। और ईमानदार इतनी, हाँ। अगर तुम उके पैसन की पेटी की चाबी दे देओ, हाँ। तो उके लगे कि जो कूड़ा कचरा है। आई अब हमारे घर में आ गई सो हमारे जसो अब चाबी का हम तो पूरो घर नो वही खुश हो। हाँ, तो मतलब ऐसो के कहू, ऐसो रखो, ऐसो ना रख जाओगे इतना, ऐसो अकेला छोड़ गयो। हाँ, हाँ। अपना काम वाम करो, लक्ष्मी है घर की तुम्हारी। हाँ, है कि नहीं? और का, लक्ष्मी तो आई। ठीक है, तो देख लो फिर अपने हिसाब से। 8-9 साल में तो ब्याह भओ लड़का को। बाकी देख लीजिए तुम्हें, हम तो कह भगवान हमें किया हूँ तो आशीष है। हाँ, और अपन काऊ को अच्छो कहें सो अपने तो अपने आप हुज्जे। वो का है, भगवान अपना ठीक है बेटा, है अच्छे से रहिए, बाकी देख लीजिए अपने हिसाब से, हैं? हम चल रहे हैं। हाँ, हाँ। हाँ। बैठ जाओ। पानी लिया है? शरबत बना लिया भाई, शरबत। शरबत? आओ। हाँ। ले दे तुम्हारा फोन है। लो। लेते हैं, पी ले पानी। नहीं, नहीं, शरबत की ये कही थी। शरबत तो बहू को दे दो। तरंग हमन ही घुन मिल जातो, हमन बहू देख दे आए। अच्छी आ गई सो। बुलग्गा दे नहीं आए थे हम। बुलग्गा तो दओ तो। हाँ। हमन की लेट नहीं हो गए हो में। हाँ, हाँ, हम कछु लेट नहीं भई। अच्छी है बहू। हमने कौन देखो, अब देख है, हाँ, शुरुआत देख लो, देख लो। जा कई पैसा लगा देखे की। खबर लो नहीं आई के पैसा ला, तभी यहाँ से दे दें। हाँ, हाँ। तुम्हारी बहू तो अच्छी हो, हीरा एक नंबर, बड़ी कौन सी ढूंढी? अच्छी है बहू, उनने करवाई थी, बे बगल के अपने पड़ोसी लाला नन्या, उनने करवाई सगाई। अच्छा, हाँ। कितिया हो गई? हमन हो खबर लो नहीं रही के सगाई हुई, तुमने तो रात ही रात कर ला का ब्याह। अब झटपट को करे तो ब्याह, सो कोई से क्या ही सुन नहीं पाई, ना निमंत्रण नहीं छपवा पाई, ऐसे ही खास खास रिश्तेदार है बुला ले, और मंदिर पे हो भावने पर गई। हाँ, ये तो सही है, बहू तो अच्छी है तुम्हारी। हाँ। अब जैसी रवे। हाँ, और का, अब उनके पेट में क्या बैठे? हाँ। के कैसे इनमें गुण के काम वाम करत, के नहीं करत, के रोटी बना ले, अपन तो सकल सूरत देख लेत ही। हाँ, सही है। हाँ। नहीं बात तो सब सीख जे बाद में। तुम्हें तो सही में पता है कि बाद में सीख जे, तुम तो मई से आए थे। अरे हम सब सिखा ले। हाँ। चलो तो हमन को बुलग्गो मुलग्गो लिया। हाँ। हमन जावे। हाँ, हाँ। फेंक देख ले। तुम देख ले। भाई। का कह रहा? जा के अगर मैं जाता माई कुगाता आई तो माई से आउत घंटा दोक में सफाई खोए के। हाँ, हाँ। कछु चाने तो नहीं है, माँ कुगा को से तो लेता है। अब का चाने ढोर मुँह देखी आज जिमाई हाथ आई। मैंने कई आगी है, कंडा मंडा चाने हो न कहीं। अब का पते उते सूखे हैं के नहीं? हुइयाँ सो लेता है। हाँ। हाँ, ठीक है। जय कई बहू, जय कई, ओ बहू, नहीं सुन रही? हाँ भाई। जा हम के हम हाथ आई जा, डब्बा लेके। हाँ। के बारे में बार लगा रह जो तो कुआ आवे सुनाई था। कछु उठा कर ले जाए। हाँ, हाँ, ठीक है, तुम चले जाओ। वो जो चंदा समोना काढ़े रह जे आदमी आवे ते। ठीक है। हैं? अच्छे रह जो है, के बार लगा रह जो, हैं? हाँ। हाँ तो। अब सही मौका है, वे कुआ पे कड़ गए और भाई है सुबह डब्बा लेके कड़ गई। इसे अच्छो मौका नहीं मिल रहा। आजा, आजा, आजा। तूने देख तो नहीं लओ? हैं? नहीं देखो। हैं? जल्दी तो आओ, अपन को अबकी तो भागबे को। अरे, बे हम वहाँ कड़ गए थे। हमने की अच्छो मौका नहीं मिलने। हमने की चीज उठाउन दो, दे भगन दो। ये सही कहो तुम। अब होशियार तो हो गई तुम पूरी। अरे यार, एक साल रह गओ, हो गओ तुम्हारे संग यार रहत रहत, कैसी बातें कर रहे हैं। बे कौन है? आ जात तो, आ जात, की तो बता दी थी हमने। अगर ना आया तो अपन आधो आधो कर लेंगे बस। हैं? अगर ना आया तो अपन आधो आधो कर लेंगे, वहाँ भाड़ में जान दो। तो फिर दूसरे ढूंढने आए, एक आध बजे सेटिंग जमावे तो चाहने पहले। अरे उसे कह देबे कि मिलो ही नहीं आते। वाह, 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 वाह। हो गओ काम, हो गओ। हैं? हो गओ। हाँ, अबकी एक ही है तुम्हारे हिसाब में। अरे, जो नहीं देखो। अरे, बा क्या है कि पहले में मंग डाली लगी बिछोना में, सो अबकी तो आ ही नहीं पाई संगे। अब जब दाव बनो से भाग लगी, का कहेगी? अरे, अच्छा, तो फिर इनमें से दे दो एक ठो कछु। का, एक ही तो है, उनमें कौन सा आया है? एक पाँच चाली है, एक बस सिंगल लॉकेट बा हुआ है। हम देख लें। का? हाँ, लो, अच्छा, का ला भैया के? अजी तो इसी पे हैं, लटकियाँ। यही है चढ़ाई बाई, चढ़ाई बाई पाए लें। अबे, एक छूट गई मैं। ईमानदारी से। ये रात को बिछोना में। अच्छा, हाँ, हाँ। और सुनो, जैसे जब पहली रात होत, तो अपनो कछु ना कछु बहाना बना दो, कह दी हम तो पुआसी हैं। हाँ। हाथ नहीं लगावे को, सुन लई। अरे यार, कैसी बात कर रहे तुम? अपनो ई से मतलब है। हाँ। बस। ओ, कैश कछु नहीं पैसे तो मिलाते हैं। कैश मिलो कछु? अरे उन्ना भर ले होती मैं तो, तनक से पैसा ले। उन्ना धर ले जो है के। तो जोन कर ले वो ना करें। कौन देख ले तो, और चेक कर लगा बैग सो, फंसे हम। तो मतलब हम कछु नहीं कहे। अरे तो संग में उन्ना धर लेंगे, बाबू की बुराई नहीं है। हाँ, चलो। कमाए बंद। ओ, ठीक है। कमाए तो बंद है, हमने देख लिया भाई। सही है, हम कर, लेकिन हमें जो लगा कि इन्हें जैसे ज्यादा चलो जाए हिसाब में, गए, गए चीजें ना चली जात। अब की ना जब कर गोड़ा न पे के आज जो। काहे? हमें हादा गोड़ा नहीं कौन मिले? अरे तो बब मेहनत भी तो ज्यादा कर, सीधी 100 पे तो देता अपन दूसरे का। नहीं भाग पाई जो 15-20 दिन ला लो, मैं गारंटी खाने का नहीं खाने। ऐसा हिसाब बदल दो, बताओ, ऊपर को हो जात तुम्हारे बीच को, इनको नीचे को हमें, अब की हम बीच को लें। का? जो। ओ, नहीं मिली कायद होनी तो फिर का करो? बिना कायद होने की जगह अपन भी आओ नहीं कर, पगला उठाई तो काहे जिते बाया के हो। अच्छा। तो चला, चलो तो। अरे तो सास बाई ने उतार के धर ले, उसे भागवे की। बात आई भाई में। अरे चलो। ध्यान कर, आगे को का है वो है? आगे। कई तो हती है जगह, चाहे जा तुम कहो, आज फेंके हुए हैं। हैं? हाँ, चाहे जा तुम। अरे कब फाइनल करो, हम चला तब की संगे। संगे चलो तुम। अच्छा, अब चले ना, वो का कहें? चलो फिर, सही है। हैं? हाँ। करो, कब फाइनल करो, चलो। ठीक, ठीक। जाने का हो रहा बाऊ धन को। का हो रहा बहू, बना है कछु चाय माँ, बनी के नहीं? ओ मताई, बा तो सब लूट के भाग गई, कछु नहीं बचन ना। हम नहीं जानत थे ऐसा, तो सब लेके भाग गई। ओ मोरे राम, ऐसी कुलच्छन बहू आई थी हमारे घर में। तो ही बहू के कंडा खड़ जावे। का होगा भाई, का हो, कछु प्राण लगो का को? पूरा घर को कजकिया कर ले गई, लूट ले गई, बहू भाग गई, वो घर में कछु नहीं बचे। का होगा? सब बटोर ले गई, वो भाग गई, उको पतो नहीं है। मैंने तो घर में देखे सो ना बैग है, ना बउआ, ना कोगा। सब ले गई चीज बसत पूरी, जिते पेरे थी सो बा ले गई, बैग में 50,000 रुपये धरे थे सो बे ले गई। वो चली गई, ना चाय, ना रोटी, ना कछु काम करे, वो भाग गई। बच्चा बहुत मेहनत को पैसा धरे था। हमने तो कही थी भाई के देखे आएंगे थे। हम नहीं जानत थे ऐसी बात, मौका देख के भाग गई। हम माँ का डिब्बा लेके सो। रुक जा, हम बताएं, उनकी मिलीभगत थी। जब इन तबे ब्याह का को विचार नहीं तो उनको लूटबे को विचार, तो हम लगा फोन। लगा बच्चा, मिल जाए तो मिलाई जा, जे भाई तो दे ही जावे पैसा टका। लगा फोन। जिस नंबर से आप संपर्क करना चाहते हैं, वह अभी स्विच्ड ऑफ है। कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें। जो बंद कर ला, देखिए भाई। स्विच ऑफ कर ला उने का। अब तो बर्बाद हो गए। ऊ बसीट को लगा दो, वो तो लोटा है फोन। ऊको देख लगा के। जिस नंबर से आप संपर्क करना चाहते हैं, वह अभी स्विच्ड ऑफ है। कृपया देख भाई, उने भी बंद कर ला। The number you are calling is currently switched off. Please try later. जे उनकी मिली भगत के है, इनकी तीनई जनन की। जबई तो मैं कहते कि 8-9 साल से मोए लड़का को ब्याह नहीं भओ। वो इन्ने लीने तो लूटने आ तो जैसे चार जना को झटपट ब्याह करे, वो लूट ले गए हमारे घर में से। जा कई कोमल सफाई खोल ले, तनक नोने से ओन्ना पेर ले। लगी जात हारन के लाने हैदी। सो मैं तो सोई से रोटी से फ्री हो जाए, मो बस की तो है नहीं साथ वो घर गृहस्थी को काम। मोय तो कई प्राण लगी काऊ। जैसे तैसे वो भैया है सो काम आए दे रहा। और तो का है केवल घर में बैठो रह के रोटी रोटी खात रहबे। दो टउका के आसे नइयाँ। अब हाव हाव कतरे कतना के मना कै कछु। उठ पाए तो। आ जाए कम से कम तो मो दो रोटी को आसरो तो हो जाए। बुढ़ापा तो होगा मोई में। रोटी बनाउत, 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 बनाउत। कम से कम आ जाए सो मैं तो सही में पूरो काम छोड़ देना, मो तो मंदिर पे जाने पहले नंबर तो। जो जा। हाँ, हाँ, बटोए गई रा। आ भज्जे आ गए हैं राम धाई, हम तो तुम्हारी देर में तैयार में लगे थे, मैंने कही जा चूल्हे की राख माख बटोर लेवे। अच्छा, अच्छा। हाँ। हाँ, तब मैं पानी ले आऊँ पहले। पानी कोना बे पीने, बैठ लो तुम तो। हाँ, हाँ, मैं पानी ले आया, सो कोनो हो नहीं पीने राम जी, मैं तो स्टैंड पे पी। तो फिर मैं चाय बनाए दे रही। हाँ, हाँ, चाय मानी पीने है। अच्छा, चाय पी ले, ऐसो नहीं होती है। हाँ, हमारी सुनो तो। हाँ। जे ही क्या अपने रिश्तेदार, हमने उतना चाय अच्छा, अच्छा, राधे राधे। श्री राधे, श्री राधे। इन्हीं की बच्ची है। अच्छा, हाँ। बच्ची मतलब बहन से बच्ची है। अच्छा, बहन की बहन है, नहीं? हाँ। अच्छा, हाँ। जे मम्मी है जी। अच्छा, जे मम्मी कहाँ है? लड़का की मताई गया है। अब मताई देख लो तुम कितनी सुंदर है, तो लड़का कैसे ना हो जी। नहीं, नहीं, अब वो तुम का टेंशन में कोनो कते अब सुंदरता धई। हम तो जो जानत, आदमी अच्छे होवे। हमने रंग देखा था, हम जो नहीं देखत कि काया है कि गोरो कैसो। हमारा सीधो हिसाब। तो जाके ही उनको भाई साहब को पता नहीं लगो फिर। कुंभ में तो है आ गए थे, कुंभ में, कुंभ में। अच्छा, इनके घर से? दतौने बेच भी गए थे उते। हैं। तो 40 हजार की तो बेचे ही पाई जी, बताओ तुम। हैं। तो उसके बाद फिर नहीं लगो पतो। हैं? नहीं पतो। फिर तो ने फोन आओ, ने बे आए लौट के, पतो नहीं किते हैं, किते नहीं, पतो ही नहीं चलो। अरे, तो घर की तो फिर जिम्मेदारी पूरी तुम्हारे ऊपर। अब जो का है काम, हम ही का तो रोटी पानी सब है, लड़का है सो लड़का अपने काम में निकल जाए, तो रोटी खिलाने तो हम ही हैं घर में। लड़का कह दे दे कछु? लड़का कह दे तो जे कह दे। एक ना तो जे खुद लगी थी बेई छांटबे, पेड़ पे चढ़ी थी, मैं तो नंगे, हम नहीं भागे। भाई कर ले तुझे। सब कर ले। अब वो तो जब करनी लायक के मूड पे बीता तो सब करने, और सब का ढो को बछे हुए को छिन्या है, सो उनको करने। कुल मिला के स्थिति खराब है। स्त्री। स्थिति? स्थिति खराब। हाँ, स्त्री। हाँ, हाँ। अरे तो हम तो देखो जो हुआ। जा जैसे सुख में रहा है। हाँ। वो से सुख में रहा है। सुख तो भैया हम तुम्हें अब का बताएं, अब हम मुँह देखी नहीं के, जहाँ तक हमें जानकारी है, कुल इतना सही है अपनो संपैत। इनसे? सुख को आगे बजा में, हम तुम्हें पता ही कि अपनो धंधा ही है। हाँ, तुम तो चुखावा मार, भैया, हमें पता है। हींग चुखावा मार। हाँ, हाँ। मैं लगी सुनने को तो चाय चाय कही। हाँ, हाँ। अरे फिर सदियों के बाजार लगा था तो है बाजार मिलने तो हफ्ते में जान चना हो जात। हाँ, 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 सो मैंने भज्जा हो सुनाई हती थी। भज्जा अब फिर घर जैसे तो हो जाओ बाजार में जैसे मिला जुला था सो। हाँ, सब में भज्जा तो घर आवे जाए, उन्हें तो पता है कि हमारा लड़का कैसो है, को उसे दो बातें कह के नहीं जाना त्या। पियत खात है नैया, को की नया रंगा से उखो मतलब नैया, सीधो है, सीधे अपने काम से मतलब है। सिपाही को डोआ नहीं खाला उसने। हाँ। जब खाओ सो गुटखा को फक्को ही दो। अरे हाँ, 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 गुटखा मुटखा कछु नहीं खाते, मान के चलो लौंग नहीं खात, सीधी बात जाए। 10,000 में सा, हाँ, ऐसा कहूँ खा लेत होए, लेकिन अरे तो वो तो फिर चाने आओ, चल जा, सो से दसा दे वहीं तो कछु नहीं है। तना मना नशा तो वो तो चल जात। तो फिर हम तो जाकर सो फिर देखो। लड़का बोलो। हैं? बुलवा दें? बुलवा दो। हाँ, मैंने कही तो हती थी। बुला मछली, बुला दो। ले, मैं बुला के ले आऊँ। आई ठीक है, बुला के दे दो। अब तो तई तो। ए कोमल, कित्या है? ये तो आ गए हैं। रिश्तेदार नहीं दिखाते हैं, नहीं? हाँ, जो ये है अपना बच्चा। हाँ। अच्छा, अच्छा। हाँ। बड़ो सीधो। नहीं, वो तो बड़ो भी है। जो भी बाजार में मिलो। हैं? जो भी बाजार में मिलो। इन्हें? इन्हें नहीं, हैं? मतलब हमें। अच्छा। ये हम तो ऐसे तो सब जानो ही हो, उतना फेंक आते हम तो। बड़ो सीधो भी है, कुल वो सो बड़ो है, मतलब, उमर को। हाँ, हाँ, अबे कछु ज्यादा उमर नहीं है, 32 एक साल को है। हाँ, जो ही। हैं? 32-40 साल के बीच में। 32-40। हाँ। अरे तो कोनो बात नहीं है, का कही आदमी की उमर 100 साल होत, तो अबे आधे पे नहीं पहुँचो। हमार तो देखो जरूरत है, आप हम बताएं, देखो अब आपसे कौन कछु छुपाबो है। हाँ। आदमी अपने पाँव पे खड़ा हो जाए। हाँ। जैसे मान लो तुमने और समझदारी आ जाए। हाँ। और दूसरी बात जा है कि जैसे ही आदमी को ब्याह होत, उके बाद उकी उमर बढ़बो चालू गए हो। चालू, चालू। अबे तो रुकी गए है उमर। रुकी, खम गई। खम गई। जा कि भैया बिटिया कैसी है, नहीं कैसी है, कल आए ऐसा ये है भैया। अरे यहाँ हम पे न जाइयो। हीरा। तो तुम खाएंगे एक फक सफेद सी। हाँ। उजरी, उजरी। हाँ। और ना फोटो तो बताई थी हमने तुम्हें। अब फोटो तो अब पता ही है कि उल्टी सीधी बना देत, फिल्टर चल गया, का चल गया, मोबाइल में फिल्टर लगा देत, सो गोरा बना देत। पंप नहीं कि उके फिल्टर करने बना। अबे चलत नहीं है, जो मोई फोटो। अरे जो कछु नहीं, तुम तो चाहे फोटो में देख लो, चाहे बिना फोटो को देख ले, 100 चेहरा 100 मिले। तुमने पुआं का पेड़ नहीं देखो, जो उनके तय हमने उकी फोटो खींची थी, पुआं तय हो, हाँ, बस रियल है बाबू की। हाँ, रामधई बिटिया तो वैसे नोनी हती थी। कोनो फिल्टर मिल्टर नहीं। अपन का, अपनो तो जो है कि अपने घर साध लेवे, हम कह देना के हैं, अपने दोई लड़का बहू खुश रहे, बस हमें का करने। लेकिन सुनो मंजली, हमारी सुनो, हम तो देखो बे चाचा उतना कही थी सो आज की। हाँ, वो तो हमें पता है। अपने देखो गरीब। हाँ, हाँ। मिलने कछु है नहीं है। हाँ, वो तो हमें पता है। ठीक है, लेकिन चढ़ाउने सो आपका पूरो आए। देखो, अपने घर में कमी कछु की नहीं है। बिरत सोने खूब सब कह के धर दा, भली पतो नहीं है किते चले। नहीं, कहूँ बाबा ना बन से पूछ। हाँ, सत्ता जगह पूछिए, बाबा सब पैसा के खावे बायो, सो उन्ने के दियो ते है, उन्ने के दियो ते है, जे जगह जा सो सब अपने अपने मन को डॉक्टर। अरे सो वो तो सही जा, कछु नहीं है। जैसे मन का चलो के है नहीं है, एक आदमी कम है, पाई बा, सो जल्दी भक्तन। अच्छा, हाँ, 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 बताइए, सो एक छा है। अरे अब ठीक है, अब जिंदगी चल रही जैसे चल रही। लेके डॉक्टर चले जा, सो बीमारी बता दे, तो उन लोग चले जा, सो उनने ऐसी कहानी उनकी हो गई है। आदमी बढ़िया है। तो ले, हमें तो भाई पसंद कहो लड़का, हमारी तरफ से तो पक्की कहाई। तो बताओ, हम तो जो सोचा का जितने जल्दी निकाय आवे। हाँ। तो हम तो कर 4 दिन को निकाय आवे, 4 दिन में ब्याह करो। हाँ। ने गार्डन नहीं करने, ने रिश्तेदार नहीं बुलाउने, तो क्षेत्र पर कर दो ब्याह बढ़िया। हाँ, हाँ, हम नहीं बुलाउने कोनो रिश्तेदार ने, हमने तो कोई बताई लो नहीं कोनो रिश्तेदार। भी ऐसे है कि पूरे मिटवा देत ब्याह में। अरे मिटे। हमें तो ऐसे जे करने अपनों के घर बहू आ जाए, जब पतो पाएन देने आदमन हो। जब ही पाए। हाँ। जा तो वह सही बात है तुम्हारी। हाँ, हमारी तो बहू घर आ जाए, जब उन्हें पता चले कि ब्याह होगा हमारे लड़का को। लेकिन हम ऐसी कोनो की बात ना होत भी नहीं है। हाँ। लेकिन हम कत कत तुम चाहे तो कोई को पतो ना चले वैसु। हाँ। हमें भी अपने हम खुद ऐसे जो के मिटवा देत। हम बताएं, आदमी कोऊ को भलो चाहत नहीं है। नहीं चाहत। हाँ, के अच्छो कोऊ को हो, और से सो आदमी अपनी बेनन हो, बिटियन हो, जैसे दरुगन मरुगन के पटक जे, हमारे लड़का तो हीरा सो है कि हम का बतावे। जा तो है जलनपन की भावना, हम भाव तो एक दा भलो, तो मान सन्ने टोन से काट डाओ तो। हैं। और सीजे को पेड़ो। हाँ। तो लोट नंदा बेलो की बड़ाई होती आपको बताएं। आओ। हो जाते ऐसो। तो अब जो बताओ कि मतलब अब का करने, कैसो कब? हम तो परों को करा दो, परों कर लो, एक में कौन? और किसे करवाउने हैं? कल्ला के हम तुम राजी सो का कहे मुल्ला काजी, अपन हाँ करने भाई। हाँ। दूसरन से का सलाह लेने? का मजली? हाँ, सही क्या है? हैं? जा तो सही बात है। हाँ। और बिटिया राजी है, बिटिया ने देखी थी लड़का की फोटो कि नहीं? बिटिया तो कुछ कह ही नहीं सकती मैं, बिटिया जानी क्या अब बिटिया जात तो देखो गऊ जैसी होई हो तो ऊकी तो डोर जते बांध दे सो तई बन जाई, बिटिया तो ऐसी क्या? जे संस्कार यार नहीं है, हाँ। कि कोनो नंगा लुच्चा खानदानी है, अगर इनने कह दई, ऐसे इनके पिताजी नहीं आए। हाँ। घर में नहीं की जला, अगर इनने कह दी कहते होने। हाँ, अब देख भज्जा हैं जे पढ़े लिखे हैं, जानत हैं, समझदार हैं, कोऊ की बात नहीं लगा। हमारे पिताजी का तो ओई दिन हमने कहा, जो दिन ब्याह होने पर, ओई दिन रात के बस रहने कहा हो गया बस। हाँ। वो रात के कहा, अपना तो दिन में हो जाए क्षेत्र पे होने सो। इनके पिताजी होस्ट गार्ड तो हैं। अच्छा। हाँ, होस्ट गार्ड जो हैं। होस्ट गार्ड को कहो? नौकरी है होस्ट गार्ड। हाओ, हाओ। अच्छा, हाओ। होस्ट गार्ड है। हाँ। घोड़न का सपराउत हैं, घोड़न का सपराउत हैं। अच्छा। हाओ, उनकी रक्षा का है। अच्छा। सेवा का है तो उनकी। जानवरन से बड़ा लगाव है। हाओ। हाँ, बड़ा अपने तो सब हैं, गइयाँ हैं, छिइयाँ हैं, भैंस है, सब है, हम तो सब का गृहस्थी के चाहने हम सब कुछ। हाँ। तो तनक जो करने के चढ़ावे में कमी नहीं करने। अब जो है को कौन हाँ, बस देखो, लाने तुम्हारी ये गाय है। और तुम्हारी वो है। तुम्हारी वो है, तुम्हारी बहू। जैसो राख लो, हम तो कहते हैं, अच्छो पेरा ले तो अच्छो दिखा पेओ। चढ़ावे हो तो ऐसी है कि अपन लोग सब है, कछु की कमी नहीं है। अब कौन ऐसी है कि हमें दूसरो लायक है, हमें उनको चढ़ाना, हमें तो एक ही है। वही हो, हमें तो सब वही के लाने करो, हमने तो सब। एक ही बच्चा है। एक ही। इतने में बेहरा का कुंभ में। हाँ, बे घर बहू सब, घर समावे बेई। बेई जे दोई लायक बहू। हाँ, तो घर समावे बाबा, जस ऐसी कहाई बिटिया। हाँ। घर समावे में कि तुम्हें कहूँ छोड़ के भाग जाओ, सूना घर छोड़ देओ। तो तुम जो जानो का उन्हें घर का पूरा तुम्हारा, तुम्हें जो कमी निकाले का, जैसे तुम समाते हो, उसे कम समाओ, तुम ज्यादा। लाख रुपया था, हो गया, तुम चाबी दे जो, तो बिटिया जो लगो के जो माटी कुआड़ो। हाँ। मतलब माटी कूड़ा समझ के जो नहीं के फेंक देबे कूड़ा कचरा। अच्छा। मतलब ऐसो के लक्ष्मी है, सो लक्ष्मी का समाए का जानत अच्छे से। ओके अठन्नी की शैम्पू लेने तो बस तुमसे कहे कि मम्मी हमारा शैम्पू लगा लेबे कि नहीं? हाँ, हाँ, मतलब ऐसी कहा ही। हाँ, ऐसी है, तुम्हें लगी हंसी। हैं? अगर तुम शैम्पू ना ले दो तो कब महीना ना सपे। हाँ, आओ। शैम्पू तो ठीक है, वो तो हमें पता जैसी भज्जा है, सो जैसी बेन तो हुज्जे, हुज्जे। सही आदमी, बहुत सही आदमी। हाँ, तो बता दो कब आउने सो जैसे अपन कहें फिर। हम तुम्हें फोन पे बताऊ सब। हाँ, तो हाँ, ठीक है। क्षेत्र बता दो, सब बता दे। हाँ। तो तज्जा रखो बाकी। हाँ, हाँ, तो चाय माय रोटी खा, पानी खा जाओ। अब देखो संबंध भया सो रोज रोटी चाय होने। हाँ, रोज ही ना मैं तो राम धाई बैठी थी, तुम्हारी मैं चूल्हे की राख भले आवे बाय हुन्ने बे तो सो है। खवा दो फिर तंदर। राख रही खवाउने भज्जे, ऐसी बात ना कहेंगे, राख है, कौन अपने तक कछु की कमी है, तुम तो जानते ही हो सब। अरे बात हंसी मजाक, बात हंसी मजाक, कछु नहीं है तो ले हमन का हो आ गया। हाँ, और हाँ। तुम्हारी जय हो जा पक्को कहाओ। हाँ, तो हैं? हमन की जे हम करत, तुम्हारी जे भैया तुमने करो। अरे तो कछु नहीं बता, देखो जोड़ा ऊपर से बन के आओ। हाँ, हाँ। तो नहीं जिते को लिख दो, सो कौन को उठावे बाबा है? हैं? हमार तो खुलो बतकावत न, हमें जो नहीं है कि आप कछु अकेले में करने बतकावे, कछु तुम्हें बात को हम तो सीधी खुली खुली बता दे, जो ले पक्को कहाओ। हाँ, सही, आप चलो, तो अपने तो करने का हम तुम्हें क्षेत्र बताए, कहीं क्षेत्र वो करने से तुम तो अपने बता दो, तुम तो तारीख बता दो, हम तो वही दिन अपने लायक आँखों लगा के आ जाएं। हाँ। हाँ। अरे नहीं, हमें को बुलाओ नहीं आना, तो हाँ, को बुलाओ। नहीं, नहीं, नंबर रखो। हाँ। भाई, एक आदमी में कर लो 100 ब्याह हो, हाँ। और तुम 50 आदमी 500 बुला लो, 100। खाए चाहिए तो खाया एक का। हाँ। और जब कछु आगे मुसीबत आउत तो सुबह को नहीं आउत काम है। हाँ, हाँ। हम तो जान का तुम्हारा भी जी कड़वा था रिश्तेदार हमारा जी करेगा, हमारी तो जैसे पूरी जिंदगी ने कह गई, वहाँ तो बुढ़ापा ये आ गया है, देखत देखत सबके भोगत भोगत। लगाता है तुम्हें ऐसी जी? हाँ। 70-72 क्रॉस है। हैं? 70-72 से। अरे हाँ। हाँ, पर हाँ, कछु है तो। बात है, पर जब से वे कुंभ में हैरान है, हाँ। जब से हो गया कमजोरी, जनता पहला। जी। हैं? अफसोस तो रहता ही है तना का, अब कन्या जी को आदमी है अब दुनिया में इतना तो। कैसी कह चलो, अब संबंध भव जात अपनो, हाँ, तो फिर हाँ। कछु जेब दम लगा सो ढलवाओ उनके लाने। हाँ, हैं, कहूँ हाँ। चले क्या उनके? हमारा चलो, फिर लगो ही है। हाँ, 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 ठीक है तो, हैं? ठीक, ठीक। बता दइयो, देखो, खबर से फोन लगा दइयो ना, सब, सब। पक्की मानो तुम तो। हाँ, हाँ। अगर जो हमने इनसे कह दी, हाँ। ये हमारी बात का होने टास है, ठीक है? भी तो ऐसे कि अपने को बस ही जा कही। अच्छी है बिटिया। एक नंबर, तुम्हें जो लगे कि बहू नहीं, हीरा भी हाँ। बस तुम्हें तो चढ़ावे में कमी नहीं करने। अपन तुम्हें तो पता ही है कि हम सब हैं, हाँ। अपनो कमी नहीं है। ये कही लड़का तुम्हारा, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है, बाकी सब चलो, अरे, हाँ, चलो। हाँ। राम धाई भज्जा बहुत अच्छो है, कम से कम मैं तो फ्री हो जाई गैस्ती से बेदे बेदे। हाँ मंजली, अब तो खुशी हो कि नहीं? मैं तो राम धाई ऐसे लगा जैसे मुँह तो भगवान मिल गए होवे। सब देखो ईश्वर की इच्छा होत। मुँह तो राम धाई देवी सी आ गई घर में मुँह तो। आज नहीं गए अपन? हाँ, जा गई, मैं पानी ले आई, तो पानी उतार दी। हाँ, आ रही मैं। ठीक है बेटा, हमें कभू आनो ना मिलवे, ठीक है? और ना तुम कभू ले, ले, इतना, बहू बैठ जाता है, बेटा, ते बैठ जाता है। बैठ जा, बैठ जा, हम उतार देते हैं। हाँ, हाँ। खूब खाई के फूल गए भगवान, दो इलाका बहुत खुशी रावे। रक्षा करिए तुम्हारी जय हो। गांव गुरज्जा दाई देवता सब जने। पाँव पर ले बेटा, इतनी धरती में पाँव पर ले। हाँ। आजा बेटा, भाग्या बहू। हाँ। चलो। इतनी ढाक ने मोम। कोनो घबरावे की, कोनो चिंता की बात नहीं। हम जाके है, का है, हाँ, हाँ, भज्जा, का क्या बताओ? हम ऐसे ये कह के अब बढ़िया रहो सुकून से। हाँ। हैं? और आज से जो जान लो कि तुम सब चीजन से फ्री हो गई। मैं तो राम नहीं सब चीजन से स्वतंत्र हो गई। अब बहू का तुम्हारी लक्ष्मी है, सो लक्ष्मी बना के राखियो। अब लक्ष्मी तो आई, उको का बना के राखने, वो तो है ही लक्ष्मी। एकाऊ जाके, एकाऊ के, एकाऊ रखाना रह जाओ, कछु छूट दियो। वो नहीं, मैंने तो देखो तुमसे पहले कह रही थी, मैंने वो बिटिया के भज्जा से कह दी थी, बहू के, के आ जैसे सब सामान ले वही हो सौंप देने मुझे तो। मैं तो गैस्ती सादत सादत थक गई, मुझे तो निकल गई जिंदगी। और तैं बेटा ऐसे नहीं कि रात दिन छाती पे धौड़ा, ठीक है? हाँ, हाँ। ऐसी छूट दिए तना ऐसी के मतलब भाई, दो आदमी दो नहीं आए सो, हाँ। ठीक है, तो हम चल रहे हैं। अब है जो रोटी मोटी खा के चले, आप भूखे दिन भर के। हाँ, हाँ, कछु नहीं, अब तनक खा ले खाना। हाँ, हाँ, अब जान दे। हाँ। अब तो रिश्तेदारी होगी, सो आवो जावो लगो ही है, उनका ना उन्हें लुआ ले आबू। हाँ। तुम्हारे उन्हें पावनन, हाँ। हाँ, ठीक है, तो फिर हमें नेंग चाय कराउने से फिर हमें अबेर हो रही। हाँ, हाँ, कर लो। तो चले जाओ तो फिर। ठीक है, बाकी देख लियो अपने हिसाब से, हैं? हाँ, चलो बेटा, चले। ठीक है। हाँ, रही हुज्जे। मैं जा कह रही बहू कि मैं जाई तई मोहल्ला में बुलग्गा लगावे, हैं? और ते एक काम कर, कोमल के ते बाजे बान्हो के आ। हाँ। ठीक है? अब ते बैठ नहीं तो अब भाई हलचल हो जा। हाँ, हाँ, तो जा तो कह के आओ ते। हाँ, कछु खाने करने तो नहीं है ना? हाँ, मम्मी, कछु नहीं खाने अबे। हाँ, ठीक है, तो मैं आ रही हूँ, हैं? हाँ, हाँ। हाँ। अब देखे खाए। हाँ, हाँ। जो सही रहो, रात भी नहीं रुकने आओ और काम को काम हो जाए। इमे तो मोय लगत कि बिलात पैसा है, बहुत गरा है जो बैग तो। आ गई। लो पकड़ो। आज देखो बैग गरा है। गरा है, कौन पैसा इत्ते गरा हो तो वो, अरे तुम तो उन्ना भर ले होती। अरे उन्ना मुन्नी देखो कितने पैसे, पैसा भर गए, बहुत पैसे में आई है दीदी। एक ही तो लाका है तो। और का। चलो तो फिर जो खोलो फटाफट। तो जोई ले ले हम आपकी दाल। अरे तुम ले लो, जोई ले लो। हैं? हाओ, हाओ। तो खोल तो रहो नहीं, यहाँ से खोल ले। अरे ये ऐसे नहीं खुला थोड़ा। जल्दी खोलो तो। अरे यार वो नहीं खुला मुँह से भी। अरे ऐसा खोलो ना। खोल दो, खोल दो। होगा? हाओ। तुम वो घंटन लगाए, बताओ। जो उतार दे तो फिर। तो का खीला ठुकी का चलन लगो आजकल ससुर के जमाने को। अरे तो जो है हम कत आब है, सोना चांदी कछु तो हो, पैसा चाने पर हाँ तो। और जाता है कि पैसा तो चाने ही है। हाओ। अरे इसे घुमाओ नहीं आओ तो। जल्दी करा तो फिर रंदे बाद में मैं उतार लाई। हाँ तो उतार, हाँ, हमें तो अब ले जाबे, कोई देख ले तो फिर। तो अबे हाल तो हमें कछु आए, हम कोई ऐसे नहीं बैठत का। दे दियो बाबू, पायल दो उनकी नेची। अब की एक है का दो ही है? अरे अब की भी तो दो ही पायले हैं। हाँ, तो ऐसे तुम लग बे हमें तुम। अरे यार तो कहूँ छोड़ो, है का तो यार। तो बात आती हमारे अब की बीच की कि हम बीच की लें। हाँ। काय होनी बात। अरे अब बाबू के हिसाब में रहन दो, बा भी तो मेहनत करे। आज का मेहनत होगी, रात लो तो भई नहीं आज। तुमने फोन लगाओ सो मैं तो एता भाग जाओ। तुम भी बड़ी मजाक की बातें करते हो यार। इन्हें दावा बनो, जे बाएं ने की इनने हमें फोन लगा रहा तो हम आ गए। दो, दो। दो ही पालो चाहे तुम्हें। अरे यार, फिर का हमारे बाल बच्चे नहीं है का? अपने माँ फेंक दे सड़क पे। अरे तो फेंक ही ले जाओ ना। तुम्हारे बाल बच्चे हमारे को नहीं हैं। सो, तुमने कल ले, हमने रोकी। दो, बस, खील नहीं गया आज भाई, तो है कितने की? मो भाई खील ही है बचा। चले? चलो। अब सुनो, एक काम करियो भैया। हाँ। जो ये या छोड़ दो। काय? पुलिस का भनक लग गई अपन की। काय की? यही की, जे ऐसी लूट मचाए हैं, ब्याह का, झूठो ब्याह का, और फिर लूट ले जात। सही बता। तुम्हें किने बताओ? समझ में आने लगा, रिपोर्ट जाए। अच्छा। अभी क्षेत्र के तीन, क्या है अपन, छह सात आदमी तो निपटा दे। हाँ। तो छह सात आदमी की रिपोर्ट नहीं पहुंची। हाँ। तो फिर ऐसी तो हाँ, अब तलाश करने लगे। एक मोए का होए बचो। बात कर ली हमने। एक होए। फिर के बाद। रन दो, आए एक, अबे जाई लालच तो वही हो जात। भगवान सही, तुम्हें दिक्कत हो तो कछु? अरे यार, दिक्कत वही बात नहीं है, अगर फंस जाए ना, सू से बुरा है, फंस जाए अपन, इसे अब इतना गैप दे दो यार। हाँ, एक बचो भगवान से, एक होए। अंत अपन तो जो इतने में जो जियो, दो चार महीना हम बंद कर दो अंत। एक भाई, हाँ। एक मोए का बचो लास्ट। चलो ठीक है तो फिर। ते कहो सुबह तो हमें तो दुखो जो लगा, कहे सोनी फंस जाए, इसे हम कहे कि बस अब बंद कर दो इतना ही से। बात हो गई पगला। हो गई? वो तो इतना बड़ा आदमी है कि तुम देखो का तो फिर 4-5 दिन के अंदर अंदर निपटाओगे? हाओ, चार पाँच, अगलो वही कहो। हैं? अगलो टारगेट वही है अपनो। बस फिर बंद कर देंगे। हाओ, फिर बंद। ठीक है तो, चलो। जा, हमें दे दियो जाए। का? बा कहाँ दे दियो तुम्हें? हो, अब सब पाले तो मिल गए तुम्हें? हाँ ना, पाले मिला जा, कहूँ दे दिए जो हमें।